महारानी के चरणों में आपकी अपनी दासी का प्रणाम स्वीकार कीजिए महारानी। तुम्हारा प्रणाम स्वीकार है सैलंद्री। जी। आज मुझे बहुत जरूरी काम है तुमसे। मुझसे जरूरी काम है? क्या? आपके सारे काम तो मैं कर चुकी हूँ, आपके बाल भी बना दिए, आपकी चोटी भी बना दी, सारा काम मैंने कर दिया, आपके लिए भोजन भी तैयार कर दिया है। एक छोटा सा काम और है। क्या है? आज मेरे पेट में बहुत दर्द है। किसी हकीम को दिखाऊं? नहीं, नहीं। किसी वैद्य को बुलाऊं? नहीं। तो क्या करना है? महाराज जी बैठे हैं, अगर कोई दवाई चाहिए तो नब्जी वैद बैठे हैं, बाबा देवीदास जी। अरे, उससे बड़ा नब्जी वैद तो यू बैठा देख। जसवंत। जसवंत। जसवंत को बुला दूं? नहीं। ये बहुत अच्छी दवाई देता है। अरे, इनकी दवाई मेरे काम ना करेगी। जंगल की जड़ी बूटी देगा, जंगल की। तो महारानी, मुझे क्या करना है? तुम्हें? हाँ। देखो, ये भोजन का थाल सजा हुआ धरा है। हाँ जी। ये भोजन का थाल ले जाओ और मेरे भाई को दे के आओ, और एक खाली बोतल ले जाओ। चाचा, दियो तनक बोतल। चाचा भाई, मिलेगी बोतल? ले, इसमें थोड़ी सी मदरा ले आना मेरे लिए। आप ये काम भी करती हैं? हाँ। कदे कदे कर ले। अच्छा, एक बात बताइए। जब मेरे पेट में दर्द होता है तो मैं इसी की दवाई बना कर लेती हूँ। मुझे तो लगता है ये दवाई मुसद्दी लाल लेके आता है आपके लिए। अरे मुसद्दी पे कहाँ है अब दवाई? अगर इस पे दवाई होती तो तुझे भेजना पड़ता मुझे? देखिए महारानी, इसकी दवाई तो खत्म होगी अब। यहाँ को तो सब कुछ ही खत्म हो लियो। महारानी जी। आप जो काम कहेंगी मैं सारे काम करने को तैयार हूँ, लेकिन तुम्हारा फर्ज भी बनता है। जी महारानी। जी। लेकिन मैं एक काम नहीं करूंगी। कौन सा? जो ये भोजन ले जाने की बात करती हो, हाँ। वो मैं नहीं लेके जाऊंगी और ना ही आपके लिए मदिरा लेके आऊंगी। अगर तूने ये काम नहीं किया तो आज ही तुझे नौकरी से निकाल दूंगी मैं। महारानी, दया कीजिए महारानी, नहीं। तो मैं मर जाऊंगी, फिर दया क्या मेरी जूती करेगी? महारानी, ऐसी बात मत कीजिए। इसे उठा ले, उठा इसे। लो, लो, लो। हाँ, और भोजन की थाली ले और चल जल्दी जा। कुछ कहना चाहती हैं? मेरा भाई, मैंने बोल दिया उसे, मदरा की बोतल तैयार रखेगा तेरे लिए। अच्छा, कहिए अपनी बात। सुन ले मेरी बात। सुन ले मेरी बात जरा। सुनाइए। हे रे सैलंदरी, भोजन ले जा मेरे कीचक भाई का। नहीं महारानी, ए रे बेरा नहीं मने रानी थारी उल्टी राही का। हे रे सैलंदरी, भोजन ले जा मेरे कीचक भाई का। बेरा नहीं मन्ने रानी, क्या? उल्टी की राही का। मैं बताऊंगी, मैं बताऊंगी राही का तुझे। नहीं पता मुझे। सीधे सीधे जाना। अच्छा। हाँ। नहीं। हेलो। रास्ता मुझे नहीं पता। अरे मैं बताऊंगी, रुक तो जा। रुकी। मैं बताऊंगी रास्ता। और अगर भूल भी जा ना, हाँ। तो बीच में बहुत सारे बैठे पाएंगे आदमी। कौन कौन? पूछ पूछ के चली जाइयो। नहीं, मैं गैर मर्द से बात तक नहीं करती। तो बात करने किसने कही? इशारा कर दीजो। अच्छा, ऐसे करके इशारा कर दूंगी, रास्ता किधर जाएगा? रास्ता जिधर तू मुड़ेगी, रास्ता उधर को ही चला जाएगा। अच्छा। सुन ले मेरी बात। सुनाइए। हे रे पूछताछ के राह दुनिया में, पूछताछ के राह दुनिया में, आया जाया जा। किसी गैर मर्द की, गैर मर्द की गैल मेरे ते बतलाया ना जा। किसी गैर मर्द की गैल मेरे ते ना बतलाया जा। हे रे पूछताछ के राह दुनिया में, अच्छा। आया जाया जा। किसी गैर मर्द की गैल मेरे पे ना बतलाया जा। किसी गैर मर्द की गैल मेरे पे ना बतलाया जा। हे रे नौकर ते ना ठुकराया जा, नौकर ते ना ठुकराया जा, लोभ कमाई का। ए रे धर्म नहीं बिकता दुनिया में, क्या? सती लुगाई का। लड़ाई ज्यादा ही बढ़ जाएगी। नहीं महारानी, मैं आपकी लड़ाई नहीं करवाना चाहती, लेकिन आप मेरी तरफ भी गौर फरमाइए। मैं तेरी तरफ गौर फरमाई रही हूँ। देखिए, मैं निर्धन, गरीब, लाचार औरत आपके यहाँ पे नौकरी करती हूँ। हाँ। आप मुझे अपने भाई के पास में भेजना चाहती हो। अरे भाई के पास में ना भेज रही बुआ, सामान के पास में भेज रही हूँ, उसे उठा ला। सामान के पास में? यो सामान तो दिया और वो सामान लिया जो वहां रखा है। नहीं महारानी, मैं नहीं जाऊंगी। नहीं जाएगी? नहीं जाऊंगी। चल तो निकल यहाँ से। ना, सुनिए मेरी बात। ए जोहरियों, जोहरियों का माल क्यों चोरां पे लुटवा री। चली जा, क्यों बहन भाई ते राड़ बढ़वा री। चली जा, क्यों बहन भाई ते राड़ बढ़वा री। ए जोहरियों का माल क्यों चोरां पे ठगवा री। फिर चली जा, क्यों बहन भाई ते राड़ बढ़वा री। चली जा, क्यों बहन भाई ते राड़ बढ़वा री। मेरे गऊ की दही में लगवा री तू, गऊ की दही में लगवा री तू हाथ कसाई का। वो धर्म नहीं खोवे अपनी बहन भरजाई का। तू जैसा सोच रही है ना, ऐसा मेरा भाई नहीं है। जैसा मैं सोच रही हूँ वैसा ही आपका भाई है। नहीं, वो भले घर का आदमी है वो। जी। वो किसी गैर स्त्री को तकता नहीं है। क्या भरोसा? मैं भरोसा दे रही हूँ ना, मुझे पता है मेरा भाई किसा है। लेकिन आपके भाई में और आप में तो दिन रात का फर्क है। नहीं, मैं तुझे विश्वास दिलाती हूँ, वो ऐसा नहीं है। नहीं महारानी, मुझ पे दया कीजिए। मैं जानती हूँ आपकी बात भी मान ली, लेकिन क्या पता दारू पीने के बाद वो ऐसी वैसी बात कर दे मेरे साथ। अरे वो किसी भी बात नहीं करेगा तुझसे, घबराने की जरूरत नहीं है। तो मुझे तो घबराहट हो रही है। क्यों घबरा रही है तू? ऐसा तो और ज्यादा घबरा जाऊंगी। तो मान जा बाबू, प्यार तै सीधी सीधी राह हो ले तू, मान ले मेरी बात। बताइए। मैं तेरी माँ बराबर लगती हूँ। जी महारानी। और तू बेटी समान है। जी। तो अपनी माँ की बात नहीं मानेगी? आप जो कहेंगी वो मैं करूंगी। बस तो सुन। बताइए। हे रे भला आदमी कीचक घर के, भला आदमी कीचक घर के, ऐब ढकणिया। कदे दारू पी के, दारू पी के हो जा खुरापात बकणिया। दारू पी के हो जा खुरापात बकणिया। हे रे भला आदमी कीचक घर के, ऐब ढकणिया। कदे दारू पी के हो जा खुरापात ढकणिया। मेरा दारू पी के हो जा खुरापात बकणिया। यकीन राख वो नहीं तखणिया, यकीन राख वो नहीं तखणिया बीर पराई का। कदे सारे शहर में, कदे सारे शहर में ढोल बाज जा मेरी बुराई का। ओहो, तू कहाँ तै आ गया? कितनी अच्छी है। यू कहाँ तै आ गया? कीचक आ गया, कीचक देखो इसका भाई। ओ भाई। अरे मैं तो दीवार से पीछे ही सुन रहा था सारी। एक काम कर, मड़ी, सुन, सुन। शोर मत सुन मचा। मेरी बात। अरे पहले मेरी सुन। मड़ी, मड़ी पे पहुंचो, मड़ी पे भेज रही हूँ मैं, जल्दी जा। एक बात तो कह दूं। क्या? तू कितनी अच्छी है। हाँ। तू कितनी भोली है। वो भी हूँ। तू प्यारी प्यारी है बहन मेरी, बहन मेरी, बहन तेरी, बहन तेरी। और उरे के दीख मत जाइयो। अब मैं जा रहा हूँ। सीधा चला जा मड़ी पे जल्दी। कोई तो खिचड़ी पक रही है। मैं जा रहा हूँ। मैं भेज रही हूँ, जा। हाँ, ठीक, ठीक, जा रहा हूँ। महारानी कहाँ गायब हो गई? ये रही ना तेरे सामने। कहाँ चली गई थी? अरे वो जरूरी काम से गई थी, कोई आया था। अच्छा। हाँ। कौन आया था? पता नहीं कौन था। जानती भी नहीं हो? महारानी, कुछ दाल में काला है। अरे पूरी दाल ही काली है, तू नहीं समझेगी। अच्छा। क्या कहना चाहती है? सुनिए मेरी बात। हेरा चिंता है गंधर्व दोनों में, चिंता है गंधर्व दोनों में, टक्कर ना भिड़ जा। कह चंद्रलाल पड़े माणस जो बोर में सड़ जा। चंद्रलाल पड़े माणस जो बोर में सड़ जा। हेरा चिंता है गंधर्व दोनों में, टक्कर ना भिड़ जा। कह चंद्रलाल पड़े माणस जो बोर में सड़ जा। चंद्रलाल पड़े माणस जो बोर में सड़ जा। हेरा प्यार के बदले में छिड़ जा, प्यार के बदले में छिड़ जा दौर लड़ाई का। सिर कटना चाहिए ऐसे बदनीत अन्यायी का। मेरे सैलंदरी भोजन ले जा रे, सैलंदरी भोजन